ਆਰਬੀਏ ਨੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ 2000 ਦੇ ਨੋਟ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚਿੰਤਾ ਵਧ ਗਈ ਹੈ ਹਾਲਾਂਕਿ ਆਰਬੀਆਈ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰੋਸਾ ਦਿੱਤਾ ਕਿ 20000 ਤੱਕ ਦੇ ਨੋਟ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਸ਼ਰਤ ਦੇ ਬਦਲੇ ਜਾ ਸਕਦੇ ਹਨ ਪਰ ਇਸ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਲੋਕ ਬੈਂਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ 2000 ਦੇ ਨੋਟ ਘਟ ਚਲਾ ਰਹੇ ਹਨ ਅਤੇ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪਾਂ ਤੇ ਜ਼ਿਆਦਾ ਚਲਾ ਰਹੇ ਹਨ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਔਰਤਾਂ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪ ਤੇ ਜਾ ਕੇ 2000 ਰੁਪਏ ਦੇ ਨੋਟ ਚਲਾ ਰਹੀਆਂ ਹਨ ਅਤੇ ਪੈਟਰੋਲ ਸਿਰਫ 50 ਤੋਂ 200 ਰੁਪਏ ਤੱਕ ਦਾ ਹੀ ਪੁਹਾਰੀਆਂ ਨੇ ਪੈਟਰੋਲੀਅਮ ਡੀਲਰ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਨੇ ਆਰਬੀਏ ਨੂੰ ਪ੍ਰੈਸ ਨੋਟ ਜਾਰੀ ਕਰ ਪੰਜਾਬ ਪੈਟਰੋਲੀਅਮ ਡੀਲਰਸ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਨੇ ਆਰਬੀਆ ਨੂੰ ਲਿਖਿਆ ਕਿ ਰੋਜ਼ਾਨਾ ਲੋਕ 2000 ਰੁਪਏ ਦੇ ਨੋਟ ਨਾਲ ਪੈਟਰੋਲ ਪਵਾਉਣ ਦੇ ਲਈ ਆਉਂਦੇ ਹਨ ਜਿਸ ਨੂੰ ਵਾਪਸ ਦੇਣ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ ਜਲੰਧਰ ਦੇ ਕੇਸਰ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪ ਦੇ ਮਾਲਕ ਸਦਾਰਥ ਕੇਸਰ ਨੇ ਆਪਣੀ ਸਮੱਸਿਆ ਦੇ ਬਾਰੇ ਦੱਸਦੇ ਹੋਏ ਕਿਹਾ ਕਿ ਜਦੋਂ ਤੋਂ ਆਰਬੀ ਨੇ 2000 ਦੇ ਨੋਟ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਫੈਸਲਾ ਲਿਆ ਹੈ ਉਦੋਂ ਤੋਂ 2000 ਦਾ ਨੋਟ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੁੜ ਵਾਪਸ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਿਹਾ ਹੈ ਖਾਸ ਕਰਕੇ ਲੋਕ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪਾਂ ਤੇ ਤੇਲ ਪਾਉਣ ਦੇ ਲਈ 2000 ਦੇ ਨੋਟ ਦੀ ਵਰਤੋਂ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਉੱਥੇ ਹੀ ਪੈਟਰੋਲ ਪੰਪ ਤੇ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੇ ਕੈਸ਼ਰ ਮਲਤਾਨ ਸਿੰਘ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਰੋਜ਼ਾਨਾ ਸਵੇਰੇ ਸ਼ਾਮ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਲੋਕ 2000 ਰੁਪਏ ਦੇ ਨੋਟ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਅਤੇ 100 ਤੋਂ 200 ਰੁਪਏ ਤੱਕ ਦਾ ਹੀ ਤੇਲ ਪਾਉਂਦੇ ਹਨ ਅਤੇ ਬਾਕੀ ਰੁਪਏ ਲੈ ਜਾਂਦੇ ਜਦੋਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਦੇ ਬਾਰੇ ਚਰਚਾ ਕੀਤੀ ਗਈ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਵੱਖਰੀ ਪ੍ਰਤੀਕਿਰਿਆ ਦਿੱਤੀ। ਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇਲ ਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇਲ ਪਾਉਣ ਆਏ ਵਿਅਕਤੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਨੋਟ ਬੈਂਕ ਦੇ ਨਾਲ-ਨਾਲ ਬਾਜ਼ਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਲਏ ਜਾ ਰਹੇ ਹਨ। ਉਸਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜਦੋਂ ਲੋਕ ਉਸ ਕੋਲ ਸਮਾਨ ਲੈਣ ਦੇ ਲਈ ਆਉਂਦੇ ਹਨ ਤਾਂ ਉਹ 2000 ਦਾ ਨੋਟ ਫੜਾ ਦਿੰਦੇ ਹਨ। ਹੁਣ ਉਹ ਆਪਣੇ ਗਾਂਖ ਨੂੰ ਤੋੜ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਇਸ ਦੇ ਲਈ ਉਸ ਨੂੰ ਵੀ 2000 ਦਾ ਨੋਟ ਲੈਣਾ ਪੈਂਦਾ ਹੈ। ਇਤੋਂ ਤੱਕ ਕਿ ਬਹੁਤ ਘੱਟ ਲੋਕ ਆਨਲਾਈਨ ਡਿਜੀਟਲ ਪੇਮੈਂਟ ਦੀ ਵਰਤੋਂ ਕਰਦੇ ਹਨ ਅਤੇ ਕਈ ਅਜੇ ਹੱਕ ਕਰਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਹਨ। है कि वो लोग जो हैं जमा करवा दें आपके समस्या आ सर बेसिकली 2016 में जब डिमोनेटाइजेशन हुई थी उस टाइम पे भी लोगों ने बहुत ज़्यादा पैनिक क्रिएट किया था सेम सिचुएशन अभी इस तरह से लोगों ने पीछे जब इनिशियल डेज में ये सेम सिचुएशन अभी दोबारा से पैदा हुई है दो 2000 के नोट लोगों ने निकालने शुरू करे हैं बहुत ज़्यादा और अक्सर पम्पे नाइन्टी परसेंट अब जो ट्रांजैक्शन हो रही है 2000 नोट के साथ हो रही है सबसे बड़ी समस्या हमें यह आ रही है कि उसमें जब चेंज देनी पड़ रही है हमें कस्टमर को जो कि खासकर जो छोटा कस्टमर है जैसे जो 50, 100, 200 रुपए का जो फ्यूलिंग करवा रहा है अपने यहाँ पे व्हीकल में उसमें हमें अठारह सौ उन्नीस सौ रुपये उसको चेंज देनी पड़ रही है जी और चेंज देने में हमारे पास इतनी चेंज अवेलेबल नहीं है बिकॉज बैंक्स भी जो बदल रहे हैं नोट 2000 के वो एट अ टाइम 10 नोट बदलते हैं और मतलब 20000 की चेंज हमें अवेलेबल मिलती है जी दिन में तो उसके कारण कस्टमर को चेंज देने में बहुत दिक्कत आ रही है जिसके लिए हम कस्टमर को आ, मोटिवेट कर रहे हैं कि वो अपना ऑनलाइन ट्रांजेक्शन कर लें या क्यू कोड के थ्रू पेमेंट करें पेटीएम के थ्रू पेमेंट करें तो बेटर रहेगा और आपकी एसोसिएशन ने प्रेस रिलीज भी करके आ, जो ये समस्या बताई है कि कहा है कि 2000 के नोट जो हैं बाईस तारीख से लगातार आने शुरू हो गए हैं और लोग जो हैं वो जो 100-200 के नोट हैं वो नहीं दे रहे 2000 का नोट लेके आते हैं तो ऐसे में उनको समस्या ये है कि से करें? सर जैसे कि मैंने अभी आपको बोला ना कि 2000 के नोट एकदम से सर्कुलेशन में बहुत ज़्यादा आ गए हैं एक अकेले पेट्रोल पंप पे पहले 10 से 15 परसेंट जो ट्रांजेक्शन थी जो जिसकी सेल है सपोज जिसकी लाख रुपए की सेल है एग्जाम्पल मैं आपको दे रहा हूँ उसमें आप समझिए सर दस हज़ार पाँच छः दस नोट आते थे दो के अभी ये है कि 90 परसेंट अस्सी से 90 परसेंट जो ट्रांजेक्शन है कैश की ट्रांजेक्शन जो 80 से 90 परसेंट है वो 2000 के नोट पे आ रही है चाहे वो छोटा टू व्हीलर वाला कस्टमर हो या बड़ा कोई कस्टमर हो क्योंकि हम उनको डिनाई नहीं करते हम उनको मना नहीं कर रहे बट हम उनको रिक्वेस्ट कर देते हैं कि सर हमारे पास चेंज थोड़ी कम है तो हम ऑनलाइन ट्रांजेक्शन को मोटिवेट कर रहे हैं थोड़ा सा अगर आ, कोई छोटी डिनोमिनेशन का नोट कोई दे रहा है हम उसको चेंज मुहैया करा रहे हैं जी तो आ, हमारी कस्टमर से यही अपील है कि कप, पेट्रोल पम्प वालों की थोड़ी सी मजबूरी को समझिए कि हमारे पास भी चेंज एम्पल नहीं है सफिशेंट चेंज हमें भी बैंक से नहीं मिल पा रही पेट्रोल पम्प वाले तो वापस भी भेज रहे हैं कस्टमर को कि वो दो हज़ार रुपये के नोट भी नहीं ले रहे मिले सर मेरी ऐसे एज ऐस पर मेरी नॉलेज में ऐसा कोई पेट्रोल पंप है नहीं जो वापस भेजेगा अपने कस्टमर को बिकॉज हम सर्विस के लिए बैठे हैं हर पेट्रोल पंप अपनी कस्टमर के लिए बैठा हुआ है और हर हर बंदा इस वक्त यही चाहता है कि उसका सेल बढ़े और डिनाई करने में देखो कोई सोल्यूशन नहीं है ये एक टेंडर है वैलिड टेंडर है 30 सितंबर तक इसको डिनाई करना गैरकानूनी भी है उस कस्टमर को रिक्वेस्ट की जा सकती है कि सर अपना या तो आप थोड़ी सी फीलिंग थोड़ी सी बढ़ा लीजिए अमाउंट थोड़ी सी बढ़ा लीजिए या एक छोटी डिनोमिनेशन की करेंसी दीजिए सो दैट हम आपको चेंज दे दें एकदम से अठारह उन्नीस सौ रुपए की चेंज देना हर बरी में पॉसिबल नहीं रहा क्या महिलाएं हैं जो दो का नोट लेकर नहीं सर ऐसा नहीं है कि महिलाएं हैं इक्वल रेशो है ऐसा नहीं कुछ भी की ਨਹੀਂ ਸਰ ਐਸਾ ਨਹੀਂ ਹੈ ਕੁਝ ਵੀ ਦਿਨ ਮੇ ਜ਼ਿਆਦਾ ਤਾਂ ਲੇਡੀਜ਼ ਕਸਟਮਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਰਾਤ ਮੇ ਜੋ ਇਵਨਿੰਗ ਮੇ ਆਏ ਜਿਆਦਾ ਦੂਸਰੇ ਮੇਲ ਕਸਟਮਰ ਆ ਰਹੇ ਆਤੇ ਹੈ ਕੀ ਨਾਮ ਆਪ ਦਾ ਆਪਣਾ ਨਾਮ ਮਲਤਾਨ ਸਿੰਘ ਜੀ ਜੀ ਯਾਨ ਕਿ ਕਿੰਨੇ ਰੋਜ਼ ਲੋਕ 2000 ਰੁਪਏ ਦਾ ਨੋਟ ਲੈ ਕੇ ਆਤੇ ਹੈ ਔਰ ਕੋਈ ਕੁਝ ਮੁਸ਼ਕਲ ਆ ਰਹੀ ਹੈ ਸਮੱਸਿਆ ਪਰਚੀ ਕੈਸ਼ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਦਿਨ ਦਿਨ ਵਾਸਤੇ ਜਦ 1200 ਦਾ ਪਾਉਣਾ ਉਹਨੂੰ ਤਾਂ ਦੇਣ ਦਾ ਹੈ ਜਿਹੜੇ 50 100 ਦਾ ਉਹ ਬਸ ਦਿੱਕਤ ਬਹੁਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਤਰਫ ਤੋਂ ज़्यादा लेडीज़ देती है। अच्छा, हाँ। तो आप क्या अभी बोलते हैं। बोले? बोलते हैं, जो कहते हैं, जो आज कल ले लो फिर हमारे पास तो यही है सौ छोटे नोट बहुत घट आ रहे, है? सो, आ रहे, है? का रहे हैं अच्छा, हाँ जी। परचे नहीं होते ਲੋਕੋ ਸੇ ਕਹਤੇ ਹੈ ਕਿ ਆਪ ਜੋ ਖੱਲੋ ਵਾਸੀ ਨੇ ਆਹ ਕਹਤੇ ਹੈ ਖੱਲੇ ਭਾਈ ਜੀ ਜਿੱਤੇ ਕੰਦੇ ਉਹ ਮਾਰੇ ਪਾਸੋਂ ਜੇਹੀ ਹੀ ਨੋਟ ਹੈ ਐਸਐਮਜੀ ਨਿਊਜ਼ ਲਈ ਜਲੰਧਰ ਤੋਂ ਦਵਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਦੀ ਰਿਪੋਰਟ